तोहके पटावे में सुन्नी कितना जनी के निकल गई पसीना। अरे तोहके पटावे में सुन्नी कितना जनी के निकल गई पसीना। आजमगढ़ के हई ना पटबू तो तुहार को दे मुश्किल जीना। जिला आजमगढ़ हई डाली त भाटी हो। जिला आजमगढ़ हई डाली त भाटी हो। उनसे कह दा वो हमार सार रही है। उनसे कह दा वो हमार सार रही है। नहीं तो आजमगढ़ के वेदांता में हर हफ्ते में बीमार रही। बनारसी मैडम तुहार हमके आई बनारसी सड़िया भाग गइल बा। अरे ये बनारसी मैडम तुहार हमके आई बनारसी सड़िया भाग गइल बा। अपने बाबूजी से जाके कह दा ना कि उनका होके वाला आजमगढ़िया दामाद आ गइल बा। जिला आजमगढ़ हई डाली त भाटी हो। जिला आजमगढ़ हई। आजकल के प्यार में केहू के दम ना बा। अरे आजकल के प्यार में केहू के दम ना बा और है आजमगढ़ के लवंडा केहू से कम। अरे सुन हमहू जानत थी तोरे भैया का नाम है कालू सारा हौसला त लागेला भालू। अरे हमहू जानत थी तोरे भैया का नाम है कालू सारा हौसला त लागेला भालू। आ तू ही बतावा इतना बन ठन के हई आजमगढ़ का करे जालू। आजमगढ़ से चलनी तो लखनऊ के पॉलिटेक्निक चौराहा पे बवाल हो गई। जब अपने घर आजमगढ़ से चलनी तो लखनऊ के पॉलिटेक्निक चौराहा पे बवाल हो गई। फिर वही लड़की के पटावे खातिर हम बनारस से गाजीपुर के बस पकड़नी। फिर वही लड़की के पटावे खातिर हम बनारस से गाजीपुर के बस पकड़नी तो सीट खातिर लड़का से मार हो गई। दिनवे में तो